दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी।
मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं
त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवं। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं
पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्।
विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च
तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम् विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः। दुर्गा शिवां शान्तिकरीं ब्रह्माणीं ब्रह्मन्प्रियां
सर्वलोकप्रणेत्रीं च तां नमामि सदाशिवम्। विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्णभवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी। मातः क्षमस्व। ॐ दुर्गायै नमः।